Run. सारा पूरा नहीं ना अच्छा भैया मार तरी मार ले आज मुर्गा पार्टी हो खेला बा बथानी पर ना खियाया हां खियाया आइला और दू पीस मार तरी दूगो नहीं और दूगो बा एगो दूगो तीनगो चारगो बा हां दूगो बोलेला कांगरा गिलास में ते पड़ले भैयो साले पड़ा ना कांगरा आड़ी बाड़ी में अच्छा ई का होता भैयो खेलबी हां खेलना हां काठी चोर बे चोर ना चोर भी ना ना तो मीट खेम 4 पीस खेम तो चोर भी ठीक बा तो साइकिल हम साइकिल घुमाओ तन ठीक बा रे ना खेल रे धूम ना करे का बड़ गाल खेले लै करे रे साला हमरा बाप के का गोरी आइली रे हमरा बाप के का गोरी लखई ओन खेल ना बच्चे हट रे कपाल सालवा का फूट गई हां ई सालवा कपाल फूट गइल बा अरे बाप रे कपाल धुरना मुंगाती रे आई दादा भयो आई भाई रे भयो आई दादा रे मार सारावा आई दादा भयो बर्बाद गइल बा दे मेरे भयो दादा मार सारावा लेके हमर बाप बड़ा मारी ले चल हमरा घर छोड़ दे सुन 6 गो मीट तोरा साला मीट लौका तेरे साला मीट खोल के ले चल पहले हमरा का साला तेरे हम ना ले जाम साला अरे खोइए ले चल रे भाई ले चल हां खिया चल चल भाई चल रुक साला साइकिल से जाओ दे अब बैठ चलो बैठ करेंगे ओए दुरन का हो अबे तोर बुढ़वा का रे बाबू उ साथ में बड़ी नसीला बा तोर बुढ़वा रे माने सारा लइका कपार फुटल बा उ साला फीलिंग में साला बोलो ए आई देखो आई तार लइका हो सरे हो ए उठ ना साला उठ ना देखना तोर बाबू हो बाबू बाबू कपारवा फाड़ देला बा मारामारी कइले बा मारामारी कइले बा ए केले बाबू हो कपार फाड़ देला बा कपार फरवा लेले बा औ खेदुआ के बेटा फाड़ देला बा कपार भाई रे देख नर से का कोई बाहर के फिर मारा लाई को ट्रेन चला आज का अरे मोबाइल छोड़ा पहले काउंटर को लगे अरे मोबाइल उठाओ का भइल बा कबड्डी खेला गर्न लइको मार के मुंह एती मुड़ी फोड़ देला बा ऐसा केना फुटल बा हमारा तोरी मारी फुटवा ढेर फाड़ेला ना ढेर रहुआ नहीं खेला बस का हमारा तो हां फाटू तो बा है तू सोच मिलल बा ना नहीं चल आई बुढ़ खाली मोबाइल के फेर में रहता लइका मुड़ी फूट गइल बा रुकी पट्टी करे पड़ी असुई जाए पड़ी हो गई कितना पैसा बोलता है सर हो गई 1500 1500 भाई लिया ठीक बा
देखी एकदम बना बना का समाचार बोले के ये बात ही अपन लड़का के लड़का अच्छा बड़ा टूट जाल बा कपार फूट जाल बड़ा मार मरले बा हां अच्छा तो मुखिया जी के सूचना दिया लगी ना ना अच्छा तो मुखिया जी का फोन करता नहीं कलर बोले अपन बैठी लेंगे आ मुखिया जी आओ तो पंचायती कर दिएगा चलो बैठी दूर का जाओ हेलो प्रणाम मुखिया जी देखी ना एगो हमरा यहाँ धुरन के और फुलेना के लइका आपस में मारामारी कइले बड़ा सन ओकनी के कपार को फाट गइल बा आइल बड़ा सन हमरा दुआर पर तनी अइती पंचायती करे के बा हाँ तनी आई तेजी में ये लोग के तनी पंचायती हमें के कर दिया हाँ आई ना हम बैठल बानी दुआर पर बैठल बानी हाँ तनी तेज में आई ठीक बा आई तुरंत का मुखिया जी जस्ट 5 मिनट में आवत नहीं ओकरा बाद के जौन भी समस्या हुई उस समस्या के निपटा दिए शांतिपूर्वक कोई झगड़ा नहीं ना का बोलने का ठीक बा मुखिया जी प्रणाम आई बैठी है ना समाचार सब बढ़िया मुखिया जी अपन सुनाई ना हमनी ठीक है बात उनका बढ़िया बात का समस्या बा का समस्या बा दुनिया में मिल के राय कर रही मुखिया सरपंच हम लड़का के जान देता तनिका मजाक करे वाली ए धुरन का भइल बताए अपन समस्या हम लड़का कपार फूटल बा भाई हमने का अरे अपना में पंचायती करता नहीं लगे हमने ये पंचायती ना देखा लगे अच्छा बैठा का होता पंचायत अच्छा बैठी हाँ बोली ना का डिसाइड अभी कहाँ कोनो डिसाइड हुआ गाँवली बगावली मत करी लगी सीधा बात डालते नहीं धोरण का जौन पंचायती हो ओकरा माने के पड़ी तारा 5 कट्ठा मांगला से 5 कट्ठा ना दिए का मुखिया जी हां ठीक बानू आ तने मुखिया जी सब पूछ लेगा का बोले ना का हां मानो धोरण का तो दिक्कत बा उनका लड़का का हाथ हॉस्पिटल बा हां तो जौन हमी के पंचायती करम से उमरवा मान सकता नहीं अरे 5 करोड़ जमीन कम थोड़ा ना होला ओई में उचित अपन देख के समझौता करे मुखिया जी सोच समझ के फैसला ले 1 किलो मुर्गा 2000 रुपया लेके वोट लेबा सर बाबू बात देख लिए हां सुन लिए तू तो इतना ना मार मरले बाबू कि ओकर साफ गा फाड़ देले मार के लोपत बोल हिया बा तो एमेसन पंचायती होखो कि दुनू ओर से हमी के बच जाइल जा हां कुछ कांग्रेस खुलाना बांध
अच्छा देख तो सुने का सब देखला के बाद सब कुछ सही कइले के बाद ई देखल गइल तार लइका बहुत दुबला बा ये हमार लड़का जैसे ना हमें के छोड़े के भेजा नहीं। देखो ओकरा के इतना मार मरले बा हाँ मार के सब फाड़ देले तो एकरा के देख के ये कहल जाता कि दुल्हन का 5 कट्ठा मांगले हैं अच्छा अच्छा का दुल्हन का हाँ 5 कट्ठा ना दे के फुलेना का 2 कट्ठा जमीन तू ओकरा के दाड़ में दे दो अच्छा का मंजूर बा हम दे लेकिन एक बार गांव और ही खा रहे ए जगत वाला हई लौकता गाड़ लाई जगत ए ना ए बढ़िया भोलेना बेटा अरे शांति से काम लगा ए फुलेना का अपना लइका के तू समझा दो हाँ हाँ समझा मरलहू बा और मारतो बा अच्छा अच्छा समझा दे प्रेम से बैठो पंचायती तारा माने के पड़ी 2 कट्ठा जमीन उकरा के दे दो पंचायती जब खत्म हो जाई सब कहानी खत्म कब दे दी सही बात बा कि ना अब फुलेना का 2 कट्ठा जमीन आ 5,000 रुपया तो ताकि उकरा के दिया जा तू अपना लड़का का इलाज हो करोड़े वाला 5 लाख रुपया 5,000 रुपया खर्चा बच बा अच्छा अच्छा इलाज के 5,000 रुपया दे दो आ जुर्माना में 2 कट्ठा जमीन उकरा के चल के कबो लिख दियो अच्छा का धुरन का हाँ ठीक बा पाँच पाँच नहीं मुखिया जी 5,000 मानू हाँ बात है कमी नहीं करूँ ना कमी नहीं धुरन का अब भाई 5,000 रुपया लियल जा तो रघु अपना लड़का का इलाज करावे खातिर ठीक बा? सब पैसा बाबू एकदम मिलल बा बस हर जगह भाई हाँ ठीक है हर जगह दारू पी के डांस